9 मई 2026 महायोद्धा महाराणा प्रताप जी के जयंती हो जी। वहाँ के विषय में बहुत कुछ लिखाइल बा, पढ़ाइल बा, कहाइल बा। बाकी हम भोजपुरी कवि सत्येंद्र सिंह सिवानी एगो छोटी मोटी छंद हमहूँ वहाँ के सम्मान में पढ़े जाता नहीं देखल जाओ। ई वीर भूमि है भारत कि बावे पुराण कथा इतिहास बात खास बता के उगैले वाह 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 वाह। जननीय जन्म भूमि माई बाप के जन्म दिहल उ सवारथ कैले टूटले झुकले रुकले ना कबो वाह वाह वाह। छत्री के बाना बता के उगैले बहुत बढ़िया बहुत बढ़िया। जोधा पुरोधा हिमालय से ऊंचा। वहाँ के वीरता के हमरा समझ बा जे नापल लिखे जा सकत हिमालय से भी ऊंचा रहे। जी जी। कि जोधा पुरोधा हिमालय से ऊंचा राणा रण के रण बाज हो गईले पुरखा के पुण्य प्रताप ताप से महाप्रतापी प्रताप जी भैले वाह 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 वाह। हिंदू के आड़ मेवाड़ के मुकुट हिंदू के आड़ मेवाड़ के मुकुट डिगले न अडिग सदा रही गईले जूटल नेह बछेड़ा से नान्हे से बछेड़ा कहल जाला घोड़ा के बच्चा। जी जी। आ ये दोनों महापुरुष के जन्म यही खातिर भई रहे शौर्य देखावे खातिर। जी। चेतक के आ महाराणा प्रताप जी के राणा प्रताप जी का बचपन से घोड़ा से बड़ा प्रेम रहे। जी। जूटल नेह बछेड़ा से नान्हे से चेतक राणा के चाल हो गईले वाह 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 वाह। चेतक राणा से चेतक चेतक राणा से चेतक राणा के रक्षक भाल हो गईले वाह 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 वाह। प्राण गवा के बचावल प्राण जे वीर शिरोमणि राणा कहले सहले नहीं आचमले छन के सुख के सगरी पर हे जाऊ कैले वाह वाह वाह। क्षत्रिय वंश के जागल हंस क्षत्रिय वंश के जागल हंस मणिमान सरोवर के बनी गईले वाह वाह वाह। स्वाभिमान के सूरज डूबल ना स्वाभिमान के सूरज डूबल ना वन में भले घास के रोटी उखैले वाह वाह वाह। वन में भले बहुत घास बढ़िया, के बहुत रोटी बढ़िया। उखैले स्वाभिमान के सूरज डूबल ना वन में भले घास के रोटी उखैले। सत सत नमन महायोद्धा महाराणा प्रताप जी के। चैनल के लाइक करी सब्सक्राइब करी, यही नहीं हो रहा।